आ शरीर के तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकैये। यबला हाँ स्वामी। हे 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 यबला भगवान हमर सुख चैन छीन ललकैये। ई सुंदर शरीर के कोढ़िया कुष्ठ निर्माण कै के ये गति पर भगवान हमरा 12 बरस कल्ली बोन लिखल कहिए। स्वामी हाय अबला केकरा पछोर के स्वामी नहीं पॉपी में छोट छिन दियर स्वामी नहीं छोट छिन ननद केकरा पछोर के यहाँ भागल जाय रही। यबला हाँ स्वामी। यबला हे 80 बरस के बुढ़िया माता जी हमरा घर में ये यबला तोरे पर हम 80 बरस के बुढ़िया यमा के छोड़ने अयलू ये। यबला यबला हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जा रहल छिए। यबला हाँ स्वामी। वो माता जी के 2 गो ने 4 गो बेटा नहीं है। भगवान ये दुनिया संसार में ये गो बेटा दलकैये। यबला हे हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जा रहल छिए। यबला तोरा भगवान पोपीपुर नगरी लिखल कहिए, हमरा भगवान 12 बरस कल्ली बन लिखल कहिए। स्वामी हाय अबला कोढ़िया गति छै ये दुनिया में मांगल भीख नहीं मिलतो। साथ में जइबो स्वामी भीख भूख लागतो भीख मांग भोजन करैबो। स्वामी जो भगवान हमरा लिखल के कोढ़िया हाथ स्वामी भगवान जो हमरा दुख लिखल के स्वामी सुख खोजबै त नहीं हेतै दुनिया में। यबला हे यबला भगवान हमर सुख चैन छीन ललकैये। यबला हाँ स्वामी। भगवान हमरा बिना नींद बिना नारी यबला बिना भोजन त्यागी के भगवान हमरा 12 बरस कल्ली बन के लिखल कहिए। स्वामी यबला हाँ हमरा अकेले भगवान 12 बरस कल्ली बन लिखल कहिए। यबला हाँ स्वामी। ए हे मानिली हो हे बचनिया या बाला हे या बदली मानियो हे स्वामी के राहे बचा। स्वामी के बात मानो यबला घूर के पोपीपुर नगरी के चल जा। स्वामी हाय यबला जो भगवान राम के स्वामी 14 बरस बनस के लिखल के स्वामी साथ में सीता माँ गेल रहे स्वामी। हमरा से 2 वर्ष कम छे। यबला हाँ स्वामी। यबला भगवान राम के तू तुलना न करा है। यबला हाँ स्वामी। भगवान भगवान है ये। यबला हम सब मनुष्य छियै। यबला यबला है यबला। हाँ स्वामी। स्वामी के बात मानो यबला, घूर के पोपीपुर नगरी के चल जा। स्वामी हाँ यबला। कतबो कहबा पोपी नगरी के नहीं जेबै स्वामी, कतबो कहबै यहाँ लौट के पोपी के नहीं जेबै। यबला हाँ जब मन में है कि तोरो हम सब साथ ला के भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन जतिये। यबला यबला रास्ते में के बार भसबार सब मिलते। यबला के बार भसबार सब सब अपना मन में कहते कि कोढ़िया के कर सुंदर धिया के ला के जा रहलिए। यबला हे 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 यबला बेबार भसबार सब हंस घुस के मारते हैं। यबला ये पोपीपुर के सीमान पर से घूर के पोपीपुर के जाहो। आओ चलो स्वामी। यबला हाँ स्वामी। हमरा भगवान 12 बरस कल्ली बन के लिखल के स्वामी। हाँ यबला दोनों जीव जब 6 वर्ष 6 वर्ष हम बिता के स्वामी 12 बरस पूरा के चल लेबै। यबला हमरा भगवान अकेले 12 बरस कल्ली बन के लिखल के यबला यबला स्वामी के बात मानो घूर के पोपीपुर नगरी के चल जा। नहीं स्वामी हम यहाँ के साथ 12 बरस के लिए के चल जेबै। यबला हाँ यबला जब तू हमर बात के नहीं माने छो, हमर संग साथ जाए के लिए चाहे छो। हाँ स्वामी। यबला कहियो नहीं। आइए पोपीपुर के सीमान पर आए तो हर स्वामी जे कहता है तोरा माने पड़ता। मानबे नहीं स्वामी। यबला यबला हम जाल मंजीरा धर्म के गहबर में बिसर गलिए। यबला घूर के जल्दी से पोपीपुर नगरी के जाहो। धर्म के गहबर में धर्म के गहबर में झाल मंजीरा राखलिए। यबला हाँ स्वामी। अपने धर्म के गहबर से झाल मंजीरा ये पोपीपुर के सीमान पर ला के आवियो। दोनों जीव गए ने बजे ने कल्ली बन के चल जेबे। स्वामी हाँ यबला एक बेर ठगलो की गौना करा के घर कहबर में छोड़ दिलो। आज पोपी के सीमान पर ये रात करनिया में ये लिया दोसर बुद्धि लगा दिलो स्वामी। यबला हाँ अब तोरा हम केना समझैया कि ये पोपीपुर के सीमान पर हम रहबे। स्वामी हाँ यबला अहाँ जो हमरा पोपी नगरी के भेजे ले चाहे छियै झाल मंजीरा के लिए, आ हमरा साथ में सत कह लियो स्वामी। यबला हाँ यबला हे पति पत्नी में सत ने है ये। यबला पति पत्नी पाप पुण्य के बराबर भागी है ये। यबला हाँ स्वामी। यबला तू स्वामी के बात मानो। यबला घूर के पोपीपुर नगरी के जा। स्वामी जब तक यहाँ सत नहीं करबै अहाँ पर विश्वास नहीं है स्वामी। आ जब तक सत नहीं करबै तब तक पोपी नगरी के हम लौट के नहीं जा सकै छी। यबला जब तू ये पोपीपुर के सीमान पर नहीं माने छो, यबला हम तोरा संग साथ ये पोपीपुर के सीमान पर शौच करे छिए। ठीक छै स्वामी। तब त जे हो ने गोपीपुर नगरी के। हाँ स्वामी। ठीक छै यबला। यबला। हाँ स्वामी। यबला हे तोरा से हम ये पोपीपुर के सीमान पर ज्यादा नहीं 1 घंटा के शर्त करबे। हाँ स्वामी। यबला जब ये अपने पोपीपुर से 1 घंटा में घूर के ये पोपीपुर के सीमान पर आबि जेब। हाँ स्वामी। यबला तब हम तोरा संग साथ लए के भगवान के कौल पूरा करे ले कल्ली बोल के जाब। ठीक छै स्वामी, 1 घंटा से पहले हम चलि एबै। ठीक छै यबला। आए हाये का साता तरिया नया बला हे। आहे एक साता करिया न अबला हे। आहे दाराती दारा माहे माता के। आहे धरती हे धा रामा हे माता के। अया दो तारा सात करिया हे अबला उगाले गुरु पूजा बाबा के। याद दोसर सात करी हे अबला उगले सुरु जाके हो जी। हते सरसाता करिया नया बला हे। आहे ते सरसाता करिया न अबला हे। आहे तेरे चाहंगा साता हे करिया। आहे तोहरे साका साता है कारिया। अया बतोहारा सचाल हे करतई रकम है तैबा असबा में हे जे। यद तोहा रास चाल हे करबन नरकम है बा सन। यबला। हाँ स्वामी। यबला यात्रा से हम ये पोपीपुर के सीमान पर 1 घंटा के शौक के लिए ये। और मैं महेंद्र दास जो कि चरिया के रहने वाले हैं, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। बाबूजी उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सवाई देंगे माँ सरस्वती। तनी बाबू के, तनी बाबू के मनसा तो होने पूरा ए सरस्वती माँ। तनी के मनसा तो होना पूरा ए सरस्वती माँ। तनी के मनसा तो होने पूरा ए सरस्वती माँ। सरस्वती माँ हे भगवती माँ हे सरस्वती माँ। सरस्वती माँ, सरस्वती माँ हे भगवती माँ। दानी के मनसा होना पूरा ए सरस्वती माँ। दानी के मनसा होना पूरा ए सरस्वती माँ। और आइए आप हैं कैलाश कुमार जो कि स्थानीय निवासी चरिया के वासी हैं। बाबूजी उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। 51 रुपया से नाम लिखावे, नाम लिखा के हो भक्ति जगावे। 51 रुपया से नाम लिखावे, नाम लिखा के हो नाम कमावे। समाज बाबा, एक घंटा के सब स्वामी हमरा से के भगवान यो, एक घंटा के सत्सामी कल कई, एक घंटा से पहले चलबे स्वामी के साथ हम 12 बरस के लिख के चल जेबै समाज बाबा। जा छियै झाल के झोरी धर्म के गहवर से ला के स्वामी के साथ के लिख के चल जेबै। स्वामी के साथ में हो दुख सुख जिंदगी 12 बरस बिता लेबै। मरियो जेबै तो भगवान स्वामी के साथ में मर जेबै। आए अत भागल हो, हे या बाबा ये भागल हो। हो जाई गई हो जाई गई या पानो तेरे का आबा। जय हो गजेंद्र जी की जय हो। जय हो जय हो। हो जाई बैना हो जाई बना पपी पूरा ना करा हो ये हो ना बना पपी पूरा ना करा ये। संत रमणी श्रोता बंधु बाबू भैया माँ बहन साहब, श्रोता बंधु आ बहुत खुशी के बात छिए। आ बहुत खुशी के बात छिए कि स्वामी हमर कहलकै कि हे अबला जा जा धर्म के गहवर से झाल मंजीरा ला के आबो। आ धर्मराज बाबा के गहवर से अशोक बाबू झाल मंजीरा ला लेबै, स्वामी के साथ हम 12 बरस के लिख के चल जेबै। हो धर्मराज बाबा, हो ठाकुर जी, ए हो तोहार बाबा हो सुमर के। ओ बाबा बस ए हो पवन वीर। हाँ बाबा। आ देखा सती अबला। एने सुनियो ना बाबा। हाँ। बाबा, कतऽ चलनाइ छै? ए हो पवन वीर, आ चला पोपीपुर। एने सुनियो ना बाबा। हाँ। हमरा पते बता दियो। ए हो बाबा। हाँ। कथी ले जेबै, केना जेबै, सब हमरा समझा दियो तबे जायब। ए हो पवन वीर, आज ज्योति भक्ति राज के सती अबला पोपी के सीमान पर सत कराय के आज अबला जे छे पोपीपुर झाल मंजीरा के लिए चल गेलिए। ए हो पवन वीर। हाँ बाबा। अगर ई धर्म के गहबर से झाल मंजीरा उठ जेतै, आज सब भक्ति उसरन भए जेतै पवन वीर। एना नहि हेना छै बाबा। ए हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। चला पोपीपुर, जहनी सती अबला धर्म के गहबर घुसते बजरी के बार लगा देने छै पवन वीर। हाँ गुरु बाबा। ए हो पवन वीर, सती अबला से 1 घंटा के कॉल करके ज्योति महाराज कि हे अबला, 1 घंटा में अगर तू चलेबा, हम दोनों दोनों जीव मिल के केली बन चल जेबै पवन वीर। हाँ ए गुरु हो बाबा। पवन वीर, चला पोपीपुर धर्म के कहबर में बजरी के बार लगा देबै, 1 घंटा के कॉल पूरा भए जेतै, ज्योति भक्तराज केली बन के चल जेतै, सती अबला पोपी के सीमान पर से लौट के घर चल जेतै। आहो गौरवी के गौरव तोरा बई, एहो गौरवी के गौरव तोरा बई, पवन वीर तोरा बई हो पोपी पूरा हो गा। एहो गौरवी के गौरव के तोरबे, एहो गौरवी के गौरव के तोरबे, दुलारुआ तोरबे हो पोपी ओ दादा। ए हो चाल चाल हनुमान, ए हो चाल चाल हनुमान, निर्मोहिया चाल हो पोपी पूरा हो गा। आ आ ए आ ए हो चाला चाला हो हनुमान, ए हो चाला चाला हनुमान, दुलरुआ देवे हो पोपी ये दादा। अब हौ दौड़ाले, हाय जाइबे जे करबै हो। ए आय हनुमान, आय पवन वीर हो, आय जाइबे पोपी, ए हौ दूरा, ए। या बहे हो चाला चाला न हो। सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गए, वो पाँच देवी रक्षा करे, ब्रह्मा विष्णु। या बहो काता जाता के एक सूतल छगे जगदम्बा गे, एक आबे सपा एक पीछा ए। ए हो अरे झूमारा। हई झूमी रे गेलियै, झूमी रे गेलियै गोपीपुर नागहार रे खेलनवा अरे झूमारा। झूमी रे गेलियै गोपीपुर नागहार रे खेलनवा अरे झूमारा। आये का कोसा जाइबै हो हनुमान कोसा दे दोसरवा रे खेलनवा अरे झूमारा। आहा, तेसर कोसा, तेसर कोसा में झुमलो बहवार के सिरना अरे झूमारा। माया के ये रचना रचबई गोपीपुर नगर में रह खेलनवा अरे झूमारा। आहा, रची रे देलियै, रची रे देलियै आजुबे के दीन रह खेलनवा अरे झूमारा। रची रे देलियै आजुबे के दीन रह खेलनवा अरे झू ए हे हो पवन वीर। गुरु महाराज। हाँ। रच दलियै। हे हो पवन वीर। हाँ बाबा। यह छियै धर्म के गहबर। एहि धर्म के गहबर में सती अबला झाल मंजीरा के लिए गेलैया। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। आ माया के शक्ति से बजरी के मार लगा देबै, ज्योति के कौल पूरा भए जेतै।